माँ। हाँ बेटा। क्या तू मन्ने सुणवाण के काम कर री है? तेरा बेटा देखेगा, छोह म्ह होगा, कह देगा, माँ पे क्यों काम करवाओ, तू मैं करे ना लेंदी। ये तो बेटा के बात होगी, काम कर लूंगी मैं, ये गोबर सरका है, और के मन्ने पहाड़ ठा दिया। तो हम क्या खतरा रही हाँ, मैं कर लूंगी काम, तू इतना दुखी होया कर। कोई बात ना। जीजी, थम क्यों मन्ने सुणवाण के काम करो गाम गुआंड ते? नू कहेंगे, छोटी तो भीतर ऐश करण लाग रही है अर बड्डी काम करे है। ये तो क्या बात होगी बेटा, काम ना करूंगी तो ये गोडे जुड़ जाएंगे। एक बात बताऊं माँ, तन्ने तो सारी उम्र कमाया है, इब तो खाट पे बैठ के ऑर्डर दे, नू कह, ए बहू, नू नहीं, नू काम कर तू। मैं उन सासुआं में तै कोन्या जो खाट पे बैठी ऑर्डर चलाऊंगी। मैं मेरी बुआ ने दुखी देख कर राजी कोन्या, गेला काम करूंगी। हो गया, इब थम दोनों मेरी बात सुन लो कान खोल के ने। सारे तै छोटी हूँ, थम दोनों मेरे पे ऑर्डर चलाया करो, मैं करूंगी सारे काम। और तू मशीन सै काम करण आली, तेरे के जी सै? ए माँ, तन्ने भतेरा कमा लिया, इब तू बैठ जा आराम तै, काम मैं अपने आप कर लूंगी। और के माँ, हम दोनों जणी रल मिल कर कर लेंगे, तू क्या इतनी चिंता करया करे? मन्ने न्यू बता दे बेटी, यो माड़ा मोटा काम मैं कर ल्यूं हूँ, तो थारा जोर पड़ रहा है के? माँ, जोर की बात कोन्या, जब हम रही दो जणी घर में काम करण आली, फिर तन्ने दुखी होण की क्या जरूरत है? हाँ, अरे इब तू भी जा माँ गेला, भीतर जाके बैठ जा, मैं काम कर लूंगी, घाम घणा हो रहा है। देखो ना माँ, या कितनी बड्डी होगी। ए बेटी, मैं तो भगवान तै याए प्रार्थना करूँ हूँ, मेरी बहुआं की जोड़ी न्यूए बणी रहो, न्यूए हंसता खेलता परिवार रहो मेरा, किसे की नजर ना लागे। किसे की ना लागे माँ। आजा, चल। ठीक सै। अरे साइड दे कर कहीं ना, तू भी आजा, घाम हो रहा है। सारी हाण जड़ में बैठी रह, घेर का काम भी करणा हो है। घेर का काम करी आई और लोक ना लगा के आई थी, और भैंसा तै पाणी पियाणा था। माँ नै बोली, मैं चली जाऊंगी। हाँ, सही है, सारा काम माँ ए कर लेगी, तू घर में बैठी रहा कर। देख, किसी बात करो हो, कमला की बहू की ढाल ना राखे माँ मन्ने। ले भाई, सारी हाण बहू काम का लागी रहे, मेरी गैल मिल बांट के काम करवा दे है। तो तन्ने भी देखना चाहिए, बूढ़े हाड हो रहे हैं उसके। माँ तो मेरे तै उल्टी नू कहती रहे, एक आधा काम कर लूंगी तो ठीक सै। हाथ पहुंच आ गई माँ। आ गई। घणा ही टाइम लगाया ही माँ। ए, के टाइम लगाया ही, वा तेरी बुआ बिमला मिलगी राह में, आ रही थी। अच्छा। और उसको गेली बतलाण लगी। फिर के कहती वा? के कहती, के नू कहती, अक बुला ले मेरली बेबे ने, घणे दिन हो गए मिली। मैं भी यही चाहूँ माँ, बुला ले, दो चार दिन आ जाएगी। तो बेटा, मैं के बुलाण आली हूँ, बुलाओ तो थम ही गे। और वाए बात सै, बेटी तो पीहर इतने आया करे राजी होगी, जितने माँ बाप जीवे। और तेरे बाबू का मरया पाछे तो जमा ए आणा छोड़ गई तेरी बुआ। तो माँ, थमने बुलाणी चाहिए थी, जरूर थोड़ी ने माँ बाप कोनी हो, भाई भाभी भी माँ बाप बरोबर सै, ओके भाई भतीजे रहे यार। तो जिद्दे तो कहूँ, थम ही बुला लो, मन्ने तो 20 फोन कर लिए, न्यू कह दे है भाभी टेम कोनी। थम तो वा बात कर रही हो माँ, न्यू कह टेम ही मेरा भी आण हो रहा है, और रिश्तेदारी तन्ने राखणी है ना। या बात तो सही, मेरा के सै, कै दिन की सूं बेटी, आगे रिश्तेदारी तो तन्ने ही निभाणी सै। तो एक काम कर माँ, एक बार फोन पर बात कर ले, बुआ के कह है, मैं जाके ले आऊंगा। ठीक सै, ले। कितना कोनी माने बुआ थारी बात, मैं ही लाडली हूँ उसकी, मेरी मानेगी। देख ले, इसने बेरा सै। तू मिला ले। मैं ही बात करूंगी बुआ तै, आ जाओगी, मिल जाओगी, मन थोड़ा और सा हो जाओगा। क्यों, पीहर का चा तो न्यारा ही हो सै, यहाँ आया बात देगी बुआ, खिलखिलावती डोलेगी और मेरा भी जी लाग जाएगा। या बात तो तू सही कह है। और तेरी बुआ आया पाछे ने उस मंदिर में चालांगी बाबा आले में धोक मारण। कदे तेरा पापा जी था ना, जिद्दे जाके आई थी, पाछे मन्ने तो निन्ने मुँह ना करया सै। जड़े थम बेली चढ़ाण की कहो थे। हाँ बेटा। ठीक सै, या तो बढ़िया बात। फिर मैं कह दूँ बुआ ने, दोनों बहुआं ने भी ले आओगी गैल। और के, आ जाएंगे। अच्छा, अच्छी बात है। सारे की बात पूरी हो ली? हाँ। तो एक चाय घूंट प्या दो। भाई, वा तो दिव्या ही बना के ले आओगी। देख, मैं तो तने बेरा कई देर गाल में खड़ी रही, बतलाई, गोडे दुखे सै मेरे तो। ले आऊं मैं बना के। इनने तो सारी हाण चाय दिखे, मैंने कहा ना इतनी चाय पिया कर, ये और काला हो जाओगा, कितना ना निखरो माँ बेटे। ये घणा ही सुथरा सै, इब के इसने ब्याह करवाणा सै। इसके तो पहले टूटे पड़े हैं, तब जाके बैठ गई, देखा कोनी? ना रे, घणा ही काम करे सै बाजू आज। मैं तो आज ही गई हूँ घेर में डांगरां ने पाणी प्याण ने। अरे यो भी नू चली गई, उस तो शांति तो मिल आऊंगी, घणे दिन हो गए रोज। के बात, ठाली क्यां तै बैठी है, किमे काम कोनी? काम ये बहू करण तो कोनी देंदी, हाथे ना लाण देंदी। मेरे तो इसी सुपात्र बहू आ रही है। भगवान ने मैं तने को सब कैसी बहू द्यो कि मैं छोटा मोटा काम कर दियो ना तो हाथ में तो खोस ले हैं और सारी सारी रात पाँ दाबे जावें। इस तरह वाले रिवाज मैंने अपने जमाना में देखी थी, तेरी माँ के पाँ दाब्या करदी मैं, और कई बार अपना घर में देखी सै। घर बणा है परिवार तै, और परिवार चालै है मुखिया की बात मानण तै। बालक सारे समझदार हैं, अपनी बात मानै है, जिब्बे सब किमे कंट्रोल में है। समझदार तो सही, जब यो घर जुड़या रह रहा है, ना तो खिन्नू के देख ले, काल की आयोड़ी बहू है, पाड़े तिवाड़े करवा रही है, उन्हें बिचारां नै टूक कोनी। सारा दिन तो धंधा पीट कै आवै अर फेर आंदे ही उनका रोटियां पर रोणा पड़ जा। वो तो घणा दुखी है। उसका गेला तो वो काम हो रहा है, बोल्या मुंह में टूक अर सिर पर जूते। भाभी मरे पाछै बिरान माटी होगी उसकी। के करां, करम हैं अगले के। एक बहू नै कह दे, कौन सी गाम जा आवैगी, ये शर्मांदी बोलै कोनी बेचारी। मैं तो कहूंगी तो मेरे तो चोटी में बुड़के भरण भाजेंगी, न्यू कहेंगी, माता नै तो काम का शौक हो रहा है, हमनै भेज के तू काम का लाग जाएगी। थम ए कह द्यो। न्यू है, काल नै घर के न्यू सोचेंगे, भेज दे कोनी। हाँ, न्यू था एक जणी जा आवै अर एक जणी फेर जा आंदी। ले। मिलजुल कै नै मिल आवांगी दोनों जणी। छोरा तै कहूंगा, फेर ठा ल्यावैगा। पहला छोटली चली जाएगी, हाँ। दो चार दिन पाछै बड़ली चली जाएगी। ठीक सै, भेज दिए, जा आवांगी, ना तो मेरा कह्या मान लिया, तो असल तो मेरे ती तो कोनी इतनी वो कर दी वो। मन्नै तो जब धमका दे, ना माँ, कोनी जांदे हम, रहण दे, तेरे बिना जी ना लागदा। रामफल एक गां बेचै है, सुथरी है, ले आऊं के? गां ले तो आओगे, फिर क्यों इन बहुआं नै दुखी करो, ये दो भैंस पहले आई हैं। अरे न्यू कहा करै, घर में गऊ आ जा नै तो धर्म होया करै। चलो सलाह थारी, ले आइयो, लुकमा छुकमा मैं कर लिया करूंगी गां का तो। मैं न्यू कोनी ल्याऊं, पहले बहुआं तै बूझ लिए। ठीक सै, करूंगी बात दिखा। ये सेल्फी सुल्फी होगी हो तो पाणी ल्या दे। तो पाणी तो मैं बाहर ही ना ले आती। आते ड्यूटी पे तो इस कमरे में बड़ जाओ हो, कदे माँ बाबू धोरे भी बैठ जाया कर स्यात घड़ी। यार न्यू बता, इतनी गर्मी है बाहर, बाइक पर चाल के आया हूँ, कितनी गर्मी लागे तन्नै बेरा है? तू तो कमरे में बैठी है। तो कमरे में कौन सा तन्नै एसी लवा रख्या है? कमरे में भी पंखा ए है और माँ बाबू की बैठक में भी पंखा ए है। मैं सोच्या माँ बाबू आराम कर रहे होंगे, ज्यां तै ना गया। तो आराम करे है जब भी तो स्यात घड़ी बैठ के ना बाबू के पां दबा देता। ओहो, फिर थम किस काम आओगे? अच्छा, मैं बाबू तै घूंघट करके पां दबाण बैठूंगी? पायां कै हाथ भी ना लगाण देता हमनै तो। कोई बात कोनी, माँ के दबा दिया करो। माँ के तो पैर हम दबाए दिया करें। मैं तन्नै कहूँ था, बस अपने घर में सुख शांति बनी रहे, कति मौज मौज हो रही है। सुख शांति तो आपे बनी रहेगी श्याणा, इतने बढ़िया माँ बाप जो मिल रहे हैं। देख, इनने अपने टाइम में बहुत घणा काम कर लिया, इब इन तै कोई काम मत करवाइयो, इसमें थारी बड़ाई है। श्याणा, जब मेरा बस चाले ना, मैं माँ बाबू नै खाट पे तै भी ना उतरण दूं, वो तो माँ ए काम के लागी रहे हैं। इतना तो मन्नै बेरा है। न्यू कर, ये बात मारी जागी, किमे चा पाणी लेके आओगी? ले आऊँ हूँ पाणी। कपड़े उपड़े बदल के ना, और बाबू धोरे चला जाइए। ठीक है। गए कोनी थम ऑफिस में? कोनी यार, आसंग कोनी थी, तो यार फिर उल्टा आ गया मैं तो। के हो गया इब आसंग के? के होया अगर आसंग के? दो दिन पहला भी न्यू कहो थे आसंग कोनी, उस दिन भी छुट्टी मार ली। के जी मारी है? सिर में दर्द हो रहा है, बीपी की शिकायत लग है। और यो बीपी थारे होगा, बाबू और ओड बड़े हो गए, उनका तो आज तक ना होया है। ना, मेरे कोनी हो रहा, मेरा तो और एक ही में हो रहा है, है ना? शौक सै मन्नै नौकरी छोड़ छोड़ के घर नै आण का। शौक के लागे मन्नै तो। अर तीसरे दिन का काम हो गया, आज मेरे नू हो गया, आज मेरे नू हो गया, अर छुट्टी मार के बैठ जाओ हो। अर घर रहे तो कौन कमा के दे जाएगा? सही कहा है, किते रेलवे स्टेशन पर बैठ जाऊंगा, इससे बढ़िया तो गोली लेके। घर ना होगा तो तू कर देगी। सच में हो रहा के? बाकी तन्नै देख के लागता तो कोनी, बात तो किमे और ए है। हाँ, और ए है। मेरा जी कोनी लागता एकला का। मैं सोचूं हूँ, तू कुकरे मेरे धोरे बैठी रह। नौकरी नाकरी नै छोड़ दूँ, किमे कोनी धरे इसमें। उड़ै चल्या जा हूँ, नू लागै जणू तेरा किमे खू रहा है। घर नै पाछे शांति मिले है। मन्नै इसा लागण लग गया, कॉलेज आले शौक तो ये पूरे करेगा, किमे आनी जानी कोनी इन बातां में, नीत करके काम कर लिया कर। कि तेरे गेल्या ही पूरे नहीं करूँगा, तो किस गेल्या करूँगा? चाल इब। यो कौन सी बात को चाल इब? तो चाल, आऊँ हूँ, गोली दूंगी, सिर में दर्द हो रहा होगा। रात दिन दर्द है। तो यो काम ना करूँ, ओड ओड घास हो रहा। आजकल और एक में केस चल रहे हैं, ये तेज धार हथियार लेकर मेरे धोरै ना जाइए, बताऊँ हूँ। हाँ, दाबूंगी काट के आड़े। पूरी प्रैक्टिस करे है तू भी। जरूरी है। कड़ै चाल पड़्या हंसा का जोड़ा? घूमण जावां भाई। घूमण जाओ हो तम? ठीक भाई। बालक काम का तो हाथ लाण कोनी देंदे, रोटी खा ले कालजे में धरी रहे हैं। और के, ना तो घणे भारी हो जावांगे तेरे के ढाळ बैठे बैठे, खा लिया और बैठ गए तो। बाबूजी, आप क्या बोल रहे हो? मैं 2 मिनट में घूम लेता हूँ। अरे ओ गधे, कौण से घूमण की बात करे सै अर तू कौण से की बात करण लाग रह्या है? मैं लेटरिन वाली बात कर रहा हूँ बाबा। ए भगवान, यो कड़ै तै पागल बैठा राख्या तन्नै तेरे घर में। सैर करण जाऊं पार्क में। अच्छा, अच्छा। जिसका वजन कम होवे। इस पागल की वजह तै तो जिंदा सूं ना। म्हारले देखे ना, विदेश में बैठे सैं, पोते पोतियां मुंह देखे भी 6-6 महीने हो जा सैं। फिर आंदे नहीं वो? आवे सैं, मेहमान की ढाळ आवे सैं, अर मेहमान की ढाळ चले जा सैं। फिर तू चल्या जा उड़ै उनके धोरै, तेरा जी लाग रहा है अड़ै। ए भाभी, कड़ै जी लागे सै उड़ै? शहर की चकाचौंध में मेरा जी ना लागे। Our new भी वो अंग्रेजी में गिटर पिटर करेंगे, इसका न्यूए कोनी समझ में आवे। ना भाई। बाबूजी। आड़ै गली में कोई लुगाई मुंह ढक रही हो, उसने दबड़ का दे हो। अरे विदेश में तो इतने इतने पहरी पावे, रोज जूतबाजी पावे। ए बाबा, बाबूजी को भी साथ ले जाओ। देखियो कैसा हो गया है, ये पेट बाहर निकल आया है, ज्यादा बीमारी हो जाएगी। तेरे बाबूजी कै सांस चढ़े सैं चलदे नै। इसकी गलती है सारी। हाँ। सारी हाण चावल खुआई जा इसने, यो फैल गया। आपके लोभ में खुआंदा होगा तन्नै यो। खाता है, बेड पे सो जाता है। हाँ। वे बनाणे आवें सैं भाई इसने, बाकी तम भाई बहुत भाग्यवान, इसे बालक सब नै मिले। बस देवर, थारे बरगां का आशीर्वाद है यो, जो बहू बेटे इसे मिल रहे हैं हमने। हमको भी दिला दो एक ऐसी। तेरे मुंह पे मारूंगा, फालतू ही बकवास करी तै, थारा म्हारा रिश्ता जुड़ जाएगा। आप लोग भी ला दो हमारे इलाके से। या तो मजबूरी हो जा सै, एक आधा छोरा ना ब्याहा जाता तो उड़ै तो लेणी पड़े सै। मैंने 10 साल हो गए हरियाणा में रहते, सब कुछ यही हुआ है। कब जाता हूँ मैं मेरे घर पे? इधर तो ये बात सै भाई, सारे दिन पर एक बात सै, मेरा जी लागे रहा इसके सारे। टाइम पास भी बढ़िया करे है। एक काम करो ना कुंडू, एक बहू ले दे इसने। ले तो आऊं, पर इसे समझे की पावै तो कोन्या कोई। को थोड़ी। ब्याह ना करिए इसका, यो नहीं पावैगा तेरे धोरै फिर। नहीं, नहीं, बाबूजी, आपको धोखा कभी नहीं दूंगा, कभी नहीं दूंगा। ना भाई, ब्याह कर दे तू, तेरे देश में भाज जा। इसका नमक खा रखा, नमक, नमक को हराम नहीं करूंगा मैं कभी भी। अरे संदीप, अच्छे अच्छे बदल गए। जब म्हारे बालक ब्याह पाछे देख कड़ै जाके बैठे सैं, उन्हें मतलब कोन्या बाबू जीवे सै के मरे सै। गेड़ा मार लिया कर घर कानी। टाइम इसा ए लागे सै भाई। ओ भी तो तेरे बालक सैं, आ जाया करे। हमने भी बालक चा कोनी पीण देंदे, तू आ जाएगा ना, तेरे बहन तो पी लेंगे। ठीक सै। ए बाबूजी, हमारे घर पे आना, चाय ऐसी पिलाऊंगा, होठों पे के जीभ चलेगी। चीनी इतनी गेरे सै, शुगर होता होता बच्या सूं, भगवान की सूं। मीठा का लाड़ा आयो। हाँ, ठीक सै। स्वादिष्ट बनाता, स्वादिष्ट। अरे बस, आ जाओ, इब घूम लेण दे, फिर अंधेरे में इसने दिखे कोन्या। आप भी निकल जा। मेरे तै मतना कह्या कर तू घूमण की, कह रखी सै, मेरे बस की कोन्या, गोड्डे में दर्द सै। ठीक सै बेटी, ध्यान तै जाइए, हैं? अर तावली ए बोहड़ लिए, कदे न्यू सोचे अक आई हुई और 10-15 दिन डट जाऊं। आए माँ, हफ्ता एक तो डट ए आऊँ, घणे दिन होगे, माँ ने कई दिन होगे कहदी ने, आ जा बेटी, आ जा। हफ्ता की तो कही है सै बेटी मन्ने। आराम तै चली जा, पाछे ना मैं अपने आप संभाल लूंगी सारा काम, दिक्कत मत ना ठाइए। मैं तो न्यू सोचूं थी माँ, काजल भी चली जा, इसने भी कई दिन होगे हांड्या हुआ, या भी जा। हाँ, मैं चली जाऊंगी तो फिर काम कौन करेगा? माँ बेचारी अकेली पिस जाएगी सारे काम में। मैं तो कितना दुखी ना होंदी, चल मेरे हाथ पां इब तो, थम ना आई थी जब भी तो करया करदी, दोनों चली जाओ। माँ, जब तो हम ना आए थे, म्हारा नू सबर था कि हम आए ना हैं, इब आ गए ना। ए माँ, ठीक है कह काजल, मेरे आए पीछे आ जाओगी हफ्ता 10 दिन। ठीक सै बेटी, इब तू जा आ, फिर या जा आवैगी। हैं? अर तेरी माँ ने राम राम दिए मेरी। हाँ, मैं भी नुए कहूँ थी। अर भाइयां ने भी राम राम दिए। ठीक है। चल बैठा आऊँ तन्ने। हाँ, ध्यान नहीं है मेरा तो, मेरा के गोली लाग थी। हाँ। बैठा आऊँ सूं। क्या बात है? मैं बैठा आऊंगा। जा फेर, बाट क्यां की देखे, देख क्यूकर चोरां की ढाल पैर दाब दाब। औलाद ने खा ली मैं तो। ठीक सै बेटी, ध्यान तै जाइए। ठीक है माँ। मेरे ती चीज ले आती है ना। इसे ले आओगा रसगुल्ले तेरे ती वो तो। कोई ना माँ। आ जा। तेरे खातर चाय बना दूँ? बना दे ना थोड़ी सी, मैं भी न्यू सोचूं थी। ठीक सै, बैठ जा। माँ, चाय बना दी। माँ, माँ, माँ री, माँ, क्या हो गया? बाबू, बाबू, माँ के क्या हो गया? माँ, मैं तै कहूँ थी, मैं कर लूंगी काम, तू क्यों करे थी? बाबू, देखिए, यो हाथ मुड़ रहा कती ए। लकवा लग गया है इसके। माँ। चल, इन्हें खाट पर लिटा। माँ, मन्ने नाटी थी, तू ना करया कर कुछ। माँ। बेटी, हाथ मसल इसके। बाबू, डॉक्टर ने बुला लो। माँ। माँ। की हो गया बाबू? बाबू, डॉक्टर ने बुला लो ना। भाई, तुम संभालो इसने, मैं डॉक्टर ने बुला के लाऊं भाज के। माँ, ठीक तो हो जाएगी ना? देखिए शाना, मेरा जी घबरावे है। माँ, माँ। देख ले भाई, टाइम घड़ी का कुछ ना बेरा पाटता, आदमी के हो जा। काल ताई तो घूमण जाया करती, नू कहा करती मैं तो तंदुरुस्त रहूंगी, के मना हो, अर देख ले। ठीक हो जी, भाजी हांडी जांदी, दमड़ दमड़ खूब काम करे थी। अरे देख। के बेरा पाटा है नू, दाऊ काम करे थी, भारी काढण लाग रही थी। बेरा ना किसी बीमारी चाली है या। अरे बाबू, थमने मेरे ते भी कोनी बताई, जब बता देंदे तो मैं उसे दिन उल्टी आ जांदी। ए बेटी, आवड़ तावड़ में किम्मे कोन बेरा लग गया। अर तू उड़े जा रही थी, मखा क्यों चिंता कराई? फिर डॉक्टर ने के कही से? बाबूजी, माता जी को हल्का खाना खाना चाहिए और दवाई टाइम पर लेनी चाहिए, देसी, जल्दी ठीक हो जाएगी। खेड़ी एक वैद सै, जो उड़ै कह तो उड़ै दिखा ल्यावां। भाई, नू तो बढ़िया अस्पताल में इलाज चला रखा है। डॉक्टर नू कही है, आधा शरीर का लकवा लग गया, ठीक होंदी सी होवेगी। बाबा, माता जी को घुमाया करो गली में और मालिश कराया करो, जो नस ब्लॉक हो रही है ना, वो खुल जाएगी। उठण की आसंग कोनी इसकी तो। एक कड़े हिम्मत होती है, लोथ होई पड़ी से। कोई ना रे, जब बहू आगी, अपने आप संभाल लेगी। बेटा, सेवा पानी करिए इसकी। सेवा पानी तो खूब करा है ये। ठीक से, चालूं मैं, म्हारे लायक किमे काम हो ना तो बता दिए हनुमान। बैठ जा बेटी, चाय बना ले। क्या दी तंग करे बालकां ने। बाबूजी, आप भी हल्का खाना लिया करो, नहीं माता वाली हालत आपकी भी हो जाएगी। आप बोलते हो, "चावल बना लिया, चावल बना लिया", रोटी तो खाएगा ना तो ज्यादा बीमार होएगा। बटोड़े के मुंह तो हमेशा गोसे लिकड़्या करें, कदे तो ढंग का बोल लिया कर तू। एक आदमी पहला बीमार हो रहा है, एक ना और तैयार कर दे बीमार होने खातर। दाल चावल खाना ना सबसे हल्का खाना होता है। हमारे बिहार में ना सब लोग यही खाते हैं, किसी का लकवा नहीं आता। अरे ठीक से, टाइम घड़ी देख लिया कर। पिंकी, किम खाओगे के? ले मैं बना ल्याऊंगी। बहुत बढ़िया काम करवा दिया, खूब इज्जत के झंडे बंधवा दिए मेरे तो, हैं? घर की बड्डी बहू पीहर में पड़ी है और उसकी सासू खाट में पड़ी है। अच्छी बात है के थारी ये? फिर के आफत आ गई? तो बाबू होरे नाटे थे, न्यू लग गई गुआई ने रह लेने दे भाई, आया पाछड़ काम में करना है। के रह लेण दे, उस बुड्ढी लुगाई का किमें हो जांदा, कल कौन होंदा अपना और? वाही तो है एक। इब आ री है, काजल एकली दुखी हो रही थी इतने दिन तक, इब उसने आराम दे दे, खुद काम कर ले। तो या बात जब ध्यान में कोनी आई कि एकली वा दुखी हो रही, मैं भी आ जाऊं आड़े। आया पाछे तने के कर दिया, मैं भी नुए बूझूं हूँ। के फायदा है इन सब बातां का, मेरा तो करना ना करना बराबर ही हो गया। इब तो सबने ढकोसले लग जाएंगे। किसे ने किमे कोन लग गए, तेरे दिमाग में फतूर बढ़ रहा है क्यों न्यारा? हाँ, मैं ही घणी सोचूं हूँ ना, मन्ने सब किमे दिखान दी कोनी मैं। हाँ, तो इस सोचने ने बंद करके ना, और क्या बात पर ध्यान दे ले। मैं जाऊँ, माँ की दवाई बूझ के आऊँगा, बदली करावांगे, हो सके जल्दी आराम हो जाए। मैंने कौन थी, बढ़िया डॉक्टर ने दिखा लियो, मतलब कोई कसर ना रहनी चाहिए उसने दिखाने में। ठीक से, तू मेरे तो बताओगी है ना, मन्ने के बेरा है, सारे मूर्ख से, तू एक घर में स्याणी है, काम करे कोनी, बैठ बैठ बोलना होता ना बस। हाँ, मेरे पाछे तो थम करके जाओ, मेरे नाम का काम है, बकवास करवा ले कितनी है। के प्या दिया भाई? हाँ, पानी प्या दिया भाई। न्यू कहूँ था, मैं तो जाऊँ हूँ, एक बार तो उस डॉक्टर से बात करूँगा, और तू भाई घर नहीं रहिए, कित ओड़ निकलना चाहिए। भाई टेंशन ना ले, छुट्टी ले रखी मैंने। ठीक से, बोड़िया ते भी कह दिए भाई, उसका गेल्या लाग कन करवा देगी। भाई तू कती टेंशन ना ले, और उन्हें तो बताने की जरूरत कोनी, वे आगा का काम करे हैं। और एक बात और, किसी चीज़ की दिक्कत हो ना तो बता दिए, कद छोटा समझ के शर्मा जा। ना, ना, इसी कोई बात कोनी, सारी चीज सही है। बस न्यू है, सेवा पाणी हो जाएगी ना, तो दवाइयां तै ज्यादा है ना सेवा काम करया करे भाई। तो इन तै न्यू कह दे कोई कसर नहीं रहनी चाहिए। बाहर का मैं सुलट लूँगा, घर नै थाम संभाल लो, हैं? ठीक सै भाई। ठीक है, इसनै भाई छाया में बांध दिए, वहाँ बाबू फिर के बेरा कित पावैगा। घाम में क्यां तै पड़ी है? खाट कोन सरकाई किसे नै? कित गई है बहू? पहलां ध्यान राखै कोनी मेरा, इब कोई कोन राखदा। इब तो पाणी मांग्या था, पाणी भी ना दे के गई बहू। तू खाट में पड़ी है ना, तन्नै ज्यांतै लागै है के बहू सेवा कोनी करदी। काम में बिचड़ रही होंगी, मैं सरका दूंगा खाट। पहले तो मेरे सिरहाणे खड़ी रहा करदी, इब तो मेरे धोरै भी कोना बैसदी। तन्नै न्यूए लागै है, वो भी दुखी है बेचारी। माँ बीमार सै। तन्नै दवाई ली है के? ले ली सी दवाई तो। किमे खाओगी? ना, मैं तो किमे ना खांदी, थोड़ी सी चा प्या दिए मन्नै तो। चा बनवाऊं? हाँ। ठीक सै, ले तेरी खाट सरका दूं मैं। या माँ तो ठीक होण का नाम ना ले रही। मैं तो छुट्टी ले ले तंग पा लिया, बॉस तै एडवांस भी छुट्टी ले ली। इतनी छुट्टी ले रखी ही कि अगली तनख्वाह आण की आस कोनी। हम तो आप दुखी हो ली घर का काम कर करके। 24 घंटे इसके आगे पीछे हांडी जाओ बस। कदे उस बुढ़ड़ी की खाट नू नै गेरो, कदे नू नै गेरो, हम तो इसमें तंग पा लिए। तंग थम कोनी पा रहे भाई, तंग तो मैं पा रहा हूँ। किमे कह नहीं सकता, कह दी तो भुंडा। तू ना करेगा तो भी लोग मेरे तै कहेंगे, तेरे तै थोड़ी ना कहण आवैंगे। तो कितना करां, नू तो बता दे। दिन में तै नू नहीं बेरा कितनी एक बै बोलै है वा, ए बेटी नू कर दे, ए बेटी नू कर दे, बेटी खा ली उसने तै। भाई कर ल्यो जिसा बणै उसा, और के बताऊं मैं। खूब कर लिया हमने तो, दाऊं रे रे माटी हो रही है, हाथां में तै भी बदबू आण लगी। भाई, ये के बताऊं, जिस हिसाब तै तम सारे बोलो हो, मन्नै तो पार पड़नी मुश्किल लागै है। तो सेवा 1 महीनो हो जा, 2 महीने हो जा, 3 महीने हो जा, इसनै तो 6 महीने हो गए, या तो ठीक होण का नाम ही ना ले रही। और मन्नै तो इसा लागै है, दाऊं ठीक भी हो रही है, डोंडरे कर रही है। भाभी बिल्कुल सही कह रही है, या बात मैंने नोटिस करी है। बाबू गैल तो बात कर ले है, और अपणे गैल ऐं, ऐं, नू करी जा है। हाँ और के, या चीज तो मन्नै भी देखी है। भाई, सारा तो काम धंधा चौपट हो गया। काम करां तो फंस गए, ना करां तो फंस गए। सारी रात काली, सारे दिन काले मेरे तो। अगर ये हालात रहे ना, तो सारे थम भी चौपट होगे। अर जीजी, मैं तो है ना, मेरे घरां जा के आऊंगी 10-15 दिन, बतेरे दिन हो गए। ए बावली हो रही के तू? घर के हालात कोनी बेरा तने? तू उड़ै चली गई, आड़ै मैं एकली मर जांगी। क्यों? तू नहीं गई थी पाछै सी अपने घरां? सारा काम मन्ने एकली नै करया था। तो मन्ने के नू बेरा था इसके गैल या कहानी हो जाएगी? अर मेरे तै बताई भी कोनी किसे ने, रोई थी मैं तने। तो या गलती मेरी कोन्या, उस दिन तने नू कही थी, मेरे आण पाछे तू चली जाइए। ना तो इब ना जाना, बाद में देख लिए जब ये ठीक हो जा। अच्छा, तू तो बहुत स्याणी, पाछे नू कह देगी मैं जाऊंगी। तो मेरे पे एकली पै ना होवे काम। तो जा आण दे, तू जा क्यां रही रे। तो फिर एकली धंधा कुकर पीटूंगी मैं? एकली या कोनी करे दी जाते। खामखा रोला मचाना बात नहीं है थमने तो। ना, इब ना जाना। बात नै समझ्या कर। देख, इब कलेश का नंबर है। अर थारी ये बात है ना, किसे दिन म्हारे और लठ बजवाऊंगी। तो राजी सलाह में जाया। हाँ, तो एक के जागी एक बार में, ठीक सै? राजी सलाह या ही हाँ, तो मैं भी ना करूँ तो काम। और तू ना करे, बता इसने, और इसकी माँ का लोग करेगा? मेरी माँ का लोग ना करे, मेरा लोग करेगा। और तू कर लिए सारा काम। मधु तो या चाली बैग पैक करके। और मधु क्यूकर चाली? मैं भी या चाली, अपना कर लिए काम। मर तो अपणी आगी भाई साहब। भाई, मैं तो जाऊंगा अपनी ड्यूटी पे, चवन्नी जेब में कोनी बच रही। हाँ, मेरी तो जेब पाटै है। हाँ, संभाल ले तू तेरा धंधा, मेरे तै के है। दूसरी बदनामी होगी मेरी, एकले की होगी, थारी भी होगी। यार भी चाल्या नौकरी पे। बाबू, घरां जावां म्हारे। घरां जावां? हाँ, ये तेरी माँ ने कौन संभालेगा? तू रह संभालनिया। अर ऊं भी, इबे भी नाम तो तेरा ही आ रहा था संभालन में। और? तो वे गू मूत करते हांडां थे। हम थोड़ी किमे करां हां। के बात करण लाग रही हो तम? सही कहां बाबू, इस माँ के चक्करां में म्हारे तो सारे त्योहार मर गए। जावां हम तो म्हारे घरां। म्हारे घर के न्यारे रूस गए म्हारे तै, भाई भी नू कह, बाहण तो उड़ै बसगी जाके ने। और उनका भी तो बेरा ले लिया, थम थम ना सिमरे म्हारे इब। ए बेटी, एक एक जणी चली जाओ, 5 दिन एक जणी रह आओगी, 5 दिन एक जणी। बावला हो रहा है के बाबू, 6 महीने हो गए इसका करदे करदे। अर या तो पहला चली ए गई थी, मैं तो कती ए कोन जाण पाई। ए के चली गई थी, 4-5 दिन में उल्टी बावड़ आई थी। ए जीजी, 5 दिन तो हो गए थे। तो इसा भी के जाणा होया बाबू, मैं भी रुक आऊंगी, और रोकण की जरूरत ना है। तो बेटी, हम रोटी टुक्का करांगे, किसने संभालांगे? सारा कर लेगा बाबू तू, ठीक सै, म्हारा भरोसा ना रह। अर हम कद लग करांगे? इतना हमने भी ठेका कोन ठा रख्या, अर थारे छोरे जावे हैं ड्यूटी पे, जाती हाण हमने भी छोड़ देवेंगे। हाँ। ये चाल ले। अर फोन ना करिए कदे नू कहा, आ जा बेटी, आ जा, पहले बता के जावां। हाँ, महीना 20 दिन डट के आवांगी। टेसवे ना भाई ये फोन पे। हाँ। मन्ने तो पहले बेरा लाग गया था इनका। तन्ने बेरा सै स्याणा, कोई किसे का कोनी। सब मतलब की दुनिया। मेरे हाथ पै चल रहे थे जब आगे पाछे हांडे थी मेरा ये। इब देख ले, छोड़ के भाजगी मन्ने। तू चिंता ना करे, मैं सूं नै, अर तेरे छोरे रहे, कर लेंगे संभाल। मेरे छोरे तो काम के कोना, जब वो नाट जावे तो ये बहू जावे कोना। स्याणी, तू भी समझण की कोशिश कर, इनका के कसूर है? इन्हें साल साल हो गया जाई, जा आऊंगी एक बार। ठीक सै, जा आण दे। एक गां सै, इन्हें बेच देंगे, फिर क्यां नै मन्ने बाहर भीतर जाणा है, तेरे धोरे रही जाऊंगा। थोड़ी कोशिश करया कर इसे हाथ ना लाण की, जी ठीक होगा। उठदा कोनी हाथ। पड़ी पड़ी रही जा नुए। ये तो मैं कोन उठ देखिए। ठीक सै, ठीक सै, दर्द हो जाएगा, रहण दे। सुणै है के? इसमें तोरी कोन लाग रही, यो पुदीना है, इसकी चटनी बणा ले। परसों भी कही थी तेरे ती। परसों की बात याद सै, मैं धावा काल देख के गई थी, दो तीन तोरी लाग रही थी, इन्हें तोड़ ली होगी निर्मला हर ने। वो छोड़ दे तू। के करूँ इब इसका? पुदीना है यो, चटनी बनेगी इसकी। चटनी बना लूँ? हाँ। 3 दिन होगा मन्ने कहती ने, जाके बुआ का बेरा ले आ। तेरे ती भी मन्ने बताई थी, इब काम का दाब्बा कोन दबया है, 2-3 दिन पाछे जाऊंगा। देख स्याणा, काम तो जिंदगी भर पड़ा रहोगा। ये रिश्ते नाते इसे हैं, टेम पे आणा जाणा चाहिए। क्यों कच्चे धागे की डोर की ढाल रहे हैं, जो थोड़ी सी ढील दे दी ना, टूट जाओगे। और बिखरते रिश्ते बढ़िया कोनी होया करे। नू कहा करे, बुआ बूढ़ी हो जा और बोलचाल बनी रहे, वा भी राजी और हम भी राजी। ओ ज्ञान की देवी, तेरे ते जो कहूँ ना, वो काम तो करे कोनी। नए ते नई बात ल्याओगी, बेरा ना कड़े तै। अर सुण, बाजार में चली जाइए, तिल त्याल ल्या दिए, जो भी लेणा हो, बुआ के ले जाऊंगा मैं। थम के एकले लेके जाओगे? जब 2-4 दिन पाछे जाओगे तो मैं भी चाल पड़ूंगी। मेरे कन दो चार सिलाई के सूट आ रहे हैं, इतने वे भी सीम दूंगी। ठीक सै, जिसा तू चाहो उसा हो जाएगा, लेकिन हाथ जोड़ूं हाँ, चटनी खुआ दे। ठीक सै, तोड़ लूँ, जाओ। माँ भी राजी हो जाओगी, मान तो गया गुग्गा, लेकर चाल पड़ेगा। दाऊ लेट जाइए, मांग के ले आया हूँ। कित लेके जाओगा मन्ने इब? दवाई दुवा के लाऊंगा। के दुखी हो रहा? मर जाने दे मन्ने कटोरा देख पास। तू भी दुखी हो रहा धक्का दे। किम्मे दुखी कोनी, आराम तै लेटी रह। हाँ। हनुमान? हाँ भाई। भाई, नू की ढाल है, के बात होगी? सुख के सब साथी हैं भाई, दुख में कोई कोनी। दुख का हमेशा सच्चा यार होया करे भाई। तन्ने तो मैं कति गैर बना दिया। तू एकला इतना दुखी हो रहा था अर तन्ने मेरे ते एक बार भी ना बताई रे। बाबूजी, बाबा तो बहुत परेशान लग रहे हैं। अरे माँ जी भी देखियो, कैसे लिटा रखी है, दुखी लोग हैं ये तो। भाई, तू म्हारे तै बहुत ज्यादा सुखी है। कम तै कम तन्ने नू तो सहारा है, तेरे धोरे बंदा छोड़ रखा है, तेरे बालक के दूर हैं, और म्हारे बालक धोरे होंदी सुहांदी भी कोई कोन संभालता इसने। थोड़े दिन में बोझ लागण लग गया। सही कह भाई, आदमी जब बूढ़ा हो जाए ना, तो वो बालकां के ऊपर बोझ बन जाया करे। और वा भाभी बीमार हो रही है, पर कम तै कम तू या बात मेरे तै तो बता सका था, मैं दूर मान लिया के तन्ने? दूर कोन मान्या भाई, मन्ने उसाण कोनी, सारा दिन इसका ध्यान रखना पड़े है। कोई पाणी दूँ हूँ, कोई इन्हें थोड़ी बहुत हंडाण की कोशिश करूँ हूँ। कोई या दवाई। बड़े निरभाग बाळक भाई, न्यू ना सोचते अक एक दिन यो बुढ़ापा थारे में भी आणा सै। भाई। अर समय का पहिया हमेशा घूमा करे हनुमान। एक बात कहूंगा मैं तो, भगवान चालदे हाड़ पां ठा ले ना, उस बरगा सुखी कोई कोनी होंदा रे। ना ना भाई, इसे बोल क्यों बोलण लाग रहा है? अरे मेरी उम्र भी थारे लाग जा, मैं भी गैल चालूं, दवाई दवा के ल्यावांगे। भाभी, ठीक सै तू? बाबू तै बुरा मानण की तो बात कोनी, तू अपणा दीन ईमान तै बता दे, हमनै कोई कसर छोड़ी के? जितना म्हारे पै होया ना हमनै करया है, फेर सब किमे छोड़ छाड़ के नै आड़ै बैठ जावांगे तो के रहगा? अर बाबू, किसे नै सही कही है, सूखे पेट नै अर बूढ़े माणस नै कितनी खुराक दे दो, वो ना बावड़ै। वाह भाई वाह। अरे थम सब किमे भूल गए के? 9-9 महीने पेट में राखे थे, पीड़ा सही थी उसने। हम कुछ ना भूले, सारी चीज याद है म्हारै। म्हारी भी माँ है, दुख हमनै भी हो है, पर तू नू बता दे हम करां के? घर नै बैठ जावां, यो घर चल जाएगा फिर? घर नै बैठण की कड़ै कही मन्नै? ना तो वो बहू ढंग सिर बोलदी, कम तै कम बीमार माणस नै अच्छी ढाळ बोल ले ना तो आधा ठीक न्यू हो जा वो। तो बाबू पराई जाई है वे, घर की कोनी अपणी। हमनै किमे कह दी, छोड़ के जांदी रही घर नै फिर। आज तै पहले सब किमे सही चल रहा था, जब ये बीमार नहीं हुई थी, एकदम के गोली लागी? गोली की बात कोनी, जद उम्मीद थी हमनै, हमनै भी न्यू थी अक भाई इब किमे होया है तो हम थोड़ी सेवा पाणी करांगे ना तो ठीक हो जाएगी। हाँ भाई, या हालत भगवान ना करे थारे में किसे की हो जा तो हम छोड़ देंदे थमनै? तो बाबू, हम किसे पे बोझ भी ना बणां, इतना माणस नै शर्माणा चाहिए। अर हाँ, इतना जुगाड़ हमनै कर राख्या है, म्हारा मेडिकल इंश्योरेंस है। अर गलती या रहगी, हमनै माँ का कोनी कराया। जब माँ का करा द्यां ना, तो अस्पताल आळे अपणा आप संभाल ल्यां, किसे की जरूरत ही कोनी थी। अर बाबू, तन्नै बुरा लाग्गे तो बेशक लाग्गे जा, राह की बात तो कहूँगा। हमनै तो इतना टाइम कोनी। जा हम तो आ बात सै, माँ के गेल्या रवांगे तो म्हारा सब किमे उजड़ना है, हमनै या बात तो देख ली। पतंजलि आळां में बात कर राखी है, उड़ै चले जाइयो आश्रम में, रोटी पाणी फ्री है, दवाई दुई के जो रुपये लागेंगे वे हम पहुंचा देंगे। कमी ना आण दे किसे काम में, टेंशन ना ल्यो। अर कलह भी कोनी माचेगी या, थारा भी जी दुखी कोनी होगा। ये म्हारा भी होगा, डेली डेली घर नै कलह होवै। अगली थारे तै किमे कहें, थम किसे तै कहण जोगे नहीं। ठीक है भाई, इस बात का मन्नै पहला क्यां तै कोनी बेरा पट्या। चले जावांगे। अस्पताल में भेजां हां, उसमें भी बता भाई। चले जावांगे, कह दी रे। बाबू, रोड पर थोड़ी घाल रहे हैं, अस्पताल में घाल रहे हैं। बाबूजी, अम्मा जी से बात कर लेना, मेरे तो समझ में नहीं आई, ऐसे कर दे। हाँ, हाँ। भाभी, के कह थी? मैं नू कहूँ थी, मन्नै अड्डे तै ही छोड़्या। मेरे भाई अर मेरे भतीजा आण लाग रहे हैं, वो मन्नै ले जाएंगे उड़ै तै। और तेरे भाई का जी दुखी पावेगा, मन्नै छोड़ के आवेगा तो। फिर वे आड़ै ना आ जां रे? ना, आड़ै आ जावेंगे तो ये जाण कोनी देवेंगे मन्नै। मेरा बूढ़ा आदमी पै इल्जाम लागेगा। तू छोड़ आ मन्नै अड्डे तई। नहीं माने ना तू, चल कोई बात कोन्या, मैं छोड़ आऊंगा तन्नै। पर तेरी बात तो हो रही होगी ना उन गैल? और ये मेरी बात उनके गैल, वो कहवैं थे आ जाइए बुआ। और तावळा सा छोड़ आ मन्नै ना, तेरे पे भी उलाहना आ जाएगा जिंदगी भर का कि म्हारा घर पाड़ दिया। ठीक। बाबूजी, अम्मा जी को ले चलो साथ, वहाँ मैं बैठ जाऊंगा, इतना वहाँ लोग आएंगे। हाँ, न्यू ठीक रहेगा। ठीक सै भाभी, चल। बुआ, बुआ। हाँ? बुआ जी कित सै? बुआ का के करना है थमने? के करना है? क्यों? ये तू किस ढाळ बोले है? बेरा लेण आए उसका। हाँ, तो आड़ै होगी तो ए बेरा ल्योगे, हमने ना बेरा कड़ै है वा। तो जा कित रही है? बेरा लेण नै के उसका पहाड़ टूट रहा है, छर छर कर रही है। घणी ना बोलो, अरे तमने बेरा तो है, उसकी आसंग तो रहंदी कोनी, ले गया होगा कोई उसने ठाके। अच्छा, न्यू माणस है वा, सामान कोन कोई ठा के ले गया? एक तो घणी ना बोले, मेरे घर में खड़ी है, ठीक सै, औकात ना भूल अपनी। यो तेरा कोनी, मेरी बुआ का सै। तेरी बुआ क्या एड़ी बोलण लाग रही? तेरी बुआ पाछे तै लेके आई थी के यो घर? हाँ। बुआ कित तै ले आई थी? फिर तू पाछे तै लेके आई थी। मेरे लोग नै बनाया है। यो तेरा लोग भी इस बुआ ने जाम राख्या होगा और यो मकान बना राख्या बुआ के लोग ने। आई लोग वाली चाल के ना। ए काला थोबड़ा आली, दो राह पड़्या, जल्दी बना तै, आई बड़ी बुआ वाली चाल के। लोग। सुन लिए इनके वचन, थम तो न्यू कहो थे बहुड़िया मेरी बहुत अच्छी सै, लापसी से रोड डाली, बोलण की लखण कोन तने। ए माता, लिकड़ जा, चल, चौकी मार। बहुड़िया गरम ना हो, नू बता दे कित सै वा। हमने ठेका कोनी, चाहे कित ए हो, जाके टोह ल्यो, लिकड़ जा। अरे कीड़े पड़ेंगे ना बुड्ढी की गैल पक्का। ए, तेरे तो डर लाग चालेंगे भीतरले में। रहन दे, जितनी तू तीखी ना साफ चल ना, करती तू। बोलण को भी लखण कोनी सुसरिया ने, घर आए की इज्जत करे ना। डिम्पल। कित जा रहे हो फूफा तम? अस्पताल में जा रहा था मैं तो। बुआ कित सै? घर नै छोड़ के गया था। घर नै तो कोनी, वे तो न्यू कह बेरा ना कड़े गई। ना बेटी, मैं तो घर नै छोड़ के गया था। और तुम न्यू ही बड़ाई की पुल बांध्या करते के अपनी बहुआं की? बोलण का भी लखण कोना, घर आया नहीं, चाय पानी पकड़ा। बाबूजी, अम्मा को पता नहीं क्या हो गया, बेहोश पड़ी है। मेरे को बोली, पानी, मैं पानी लेने गया। कड़े सै? अड्डे पे, अड्डे पे। बुआ। स्याणी, तने के करया? मैं हिम्मत कोनी हारया, तू क्यों हार गई? हमने एक बार बेरा तो कर दे, म्हारे धोरै फोन कर देंदे थम। हम बुआ तने अपने घर लिया जावां रे। के करया तने यो? सारी गलती मेरी ए सै। न्यू बोली, मन्नै अड्डे पे छोड़ आ। मन्नै इसा बेरा होंदा कि या यो काम करेगी, मैं कद्दे भी ना छोड़ के आऊँ इसने। बाबूजी, आप वहाँ पे बैठा के आ गए, वहाँ पे रह जाते ना, ये काम होता ही नहीं। भाई, किसे की गलती कोनी, टेम की गलती है। बोल तो। और क्या करती मैं? बहू बेटे ने तो धक्के मारेगी के। मैं तन्ने दुखी देखना ना चाहूँ थी। तो बुआ, हम भी थे, हमने बता देंदी तू। ना बेटा, मैं किसे ने दुखी नहीं। चल बुआ, डॉक्टर के लेके चालां तमने। तू ही मेरा सहारा थी और तन्ने ऐसा काम कर दिया, तन्ने एकली कोन जाण दूं। ना मन्ने पहला एकली छोड़ी और ना ही। फूफा, के करण लाग रहा है? अरे यो के करे तने? हनुमान। बाबू, माँ। आज दीखी तमने माँ बाबू। अरे रांडां ने तो बोलण की भी सुध कोनी, कदर कोनी करी गई उन पे। हाथ ना लगावे रे बेशर्मो। 9 महीने पेट पाड़ के जाम राखे थे तम। के करया रे तमने? जमा ए शर्म कोनी आई? अरे तू तो बड्डा था, तू तो सोच लेंदा, ये बूढ़ा बूढ़ी कित जावैं रे? इन्ने तू पाल्या, पोस्या, ओड बड़ा कर दिया। के बात रे? लुगाई सब किमे होगी थारी खातर, अर ये माँ बाप किमे कोन थे रे? अरे किन्ने समझाण लाग रहा सै? परे नै हो ले, हाथ ना लगावे। बुआ! पापा! पापा! बेशरम, चले जाओ अड़े तै। इनकी चिता कै आग भी नहीं लगाण दूं तुमने। इनका बेटा एक और सै, मैं दूंगा चिता नै अग्नि। चले जाओ अड़े तै, शकल भी कोन देखूं थारी। आड़े तै के भाई, हम तो इस समाज में रहण लायक कोनी। अरे, के मांग्या करदे, दो रोटी, थमने वे भी भारी पड़गी। हर औरत एक तपस्या करी जा, ले मेरा बेटा हो जा, बेटा हो जा, और इसके तो एक के दो बेटे थे और दोनों के दोनों निकर्मे। अरे डूब के मर जाओ तुम, इसी औलाद जामण ते तो बढ़िया औरत बांझ ही रह जाए। जिस टाइम इनने थारी सब तै घणी जरूरत थी ना, उस टाइम तमने पाछे ने पां कर लिए। अरे बेशरम, एक बार एक काम कर, अपने पाछे तै इनका नाम काट दे और फिर एकला जी के दिखा, फिर मानूंगा तने। मेरा बस ना चालता ना, थारा लात मार के इस गांव में तै भजा दूं, बड़न भी ना दूं। पर के करूं, औलाद सो इसकी, हक तो थारा बने सै। पर इनकी चिता कै आग देण का थारा कोई हक नहीं, ना इनकी अर्थी कै कांधा देण का। यो हक अपणे आप दूर करया है तमने। सही कहा चाचा, गाम राम हो है। अर हमने जो गलती करी है ना, उसकी सजा देण का हक पूरा गाम नै है। इनका नाम म्हारा खातर कदे है कोनी इब, हटा देंगे। जो जमीन जायदाद मेरा माँ बाबू की थी ना, अब पंचायत में दान कर दो। के हक हमने इब उसका? जद दर दर की ठोकर खांगी ना वे, जद उनका समझ में आओगी अक एक औलाद ने बेबस कुकर करया करें। बेबस अपणे हाथां होए सैं। तम उनकी ना मानो ना, तो आज यो दिन ना देखणा पड़े। राज, तेरा तो मन्नै बेरा नहीं, पर मैं इब आड़ै रह नहीं सकता। मैं तो जांदे ही घर तै काढूंगा अर अपणी जिंदगी तै भी काढूंगा। के मिल जाएगा इब ना जिंदगी तै काढ के ना? माँ बाप तो चले गए इस दुनिया में तै। अरे यो किस मुंह तै रहेगा? सही कहवै है चाचा, हम जिसे लुगाई के गुलामां नै इस समाज में रहण का कोई हक कोनी। लुगाई की मानो, पर शर्ती शर्ती, इसी नहीं कि अपने माँ बाप कै ठोकर मार के बाहर काढ दिया।